सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम। नमस्कार बंधुगण, मान्यता अच्छी श्रीराम को मर्यादा पुरुष बोली कहुए। जो भक्त स्वच्छ हृदय स्वच्छ मनरु प्रभु श्रीराम को पूजा आराधना करती, प्रभु श्रीराम से भक्तंकर समस्त मनोवांछा पूरण करती। प्रिय बंधुगण, आज मु जो स्तुति कहवाकू जाऊँगी ताहा हला श्री रामचंद्रंकर स्तुति। श्रीरामंक परी जेते कठिन परिस्थिति रे भी सहनशील होई सरल हृदय रे सबु समस्या लड़िबाकू साहाय्य करिथांती। प्रिय बंधुगण, अयोध्या प्रभु श्रीरामंक निकटरे एतिकी प्रार्थना करुछि, आपणଙ୍କୁ साहस शक्ति एवं समस्त मनस्कामना पूरण करंतु। जदि आपण अयोध्या प्रभु श्रीरामंक आशीर्वाद प्राप्त करने चाहूचंती ताहेले एही वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु एवं सनातन धर्म सहित जड़ित रहिबाकू आर्ची मोटिवेशन चैनल को सब्सक्राइब करिदेबे एवं लाइक करिदेबे। कमेंट रे लिखिबे जय श्री राम। श्री रामचंद्र स्तुति। नमामि भक्त वत्सलं कृपालुशीलं कमलं, भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वाधमदं, निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं, प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदश वचनं, प्रलम्ब वायु विक्रम प्रभो प्रमय भवम, निसंग चापसयाकं धरं त्रिलोकनायकं, दिनेश वंश मंडनं महेश चापखंडनं, मुनीन्द्र संतरंजनं सुरारिवृन्दभञ्जनं, मनोजवीरि वन्दितं अजादिदेव सेवितं, विशुद्धबोध विग्रहं समस्तदोषाणपोहं, नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं, भजे शक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं, त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः, पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले, विभक्तपाशिनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता, निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं, तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं, जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं, भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ, स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनोहतं, अनुपरूपभूतपतिं नतोऽहमुविर्जापतिं, प्रसिद्धमनमामि ते पदाब्ज भक्ति देहि मे, पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं, व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः। नमामि भक्त वत्सलं कृपालुशीलं कमलं, भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वाधमदं, निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं, प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदश वचनं, प्रलम्ब वायु विक्रम
प्रभो प्रमय भवम् निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशिनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि ते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदयभक्तिजदूताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधमदं निकमसौम्यसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवम् निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशिनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं
सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामिते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामिते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं
मनोजभिर्बन्दितम् अजादिदेवो सेवितम् विशुद्धबौद्धविग्रहम् समस्तदोषाणपोहम् नमामि इन्दरापतिम् सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदयभक्तिजदूताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्यसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवम् निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजभिर्बन्दितम् अजादिदेवो सेवितम् विशुद्धबौद्धविग्रहम् समस्तदोषाणपोहम् नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं
प्रसिद्धमनो मामेते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नयत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णावे वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनो मामेते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नयत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं
भक्ति सानुजं सचिपति प्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णावे वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेन सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथ मन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे शक्तिसानुजं सचिपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिं मूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णावे वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेन सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः
नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रम प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णावे वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि ते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदयभक्तिजदूताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रम प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णावे वितर्कवीचिसङ्कुले
विभक्तपाशेनः सदा भजन्ते मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् आकस्मिकं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमयभवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ते मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् आकस्मिकं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं
प्रफुल्लकञ्जलैचरं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रं प्रभो प्रमयभवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामि ते पदाब्जभक्तिदेहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं हृदयभक्तिजदूताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्मामुजम् अकस्मिनं स्वधमदं निकमसौम्यसुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलैचरं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रं प्रभो प्रमयभवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं
जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामिते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रजन्ति नेत्रिशयं त्रिदय भक्ति जदुताः नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकमलं भजामि पद्माम्बुजम् अकस्मिनं स्वधामदं निकमसौम्य सुन्दरं भवाम्बुनाथमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदशवचनं प्रलम्बवायुविक्रमं प्रभो प्रमय भवं निसङ्गचापशयकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रसन्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवीरिवन्दितं अजादिदेवसेवितं विशुद्धबौद्धविग्रहं समस्तदोषाणपोहं नमामि इन्दरापतिं सुखाकरं सत्तङ्गतिं भजे सशक्तिसानुजं शचीपतिप्रियानुजं त्वदङ्घ्रिमूलनराः भजन्ति हि शतसारः पतन्ति न वर्णाभि वितर्कवीचिसङ्कुले विभक्तपाशेनः सदा भजन्ति मुक्ताय मुक्ता निरस्य इन्द्रायादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकं तमेकमदभुजं प्रभुं निरहिमीश्वरं विभुं जगद्गुरुं च स्वास्ततं तुरीयमेव केवलं भजामि भववल्लभं सजानिनं सुदुर्लभ स्वभक्तकल्पपापप्तं समं सुमेव मनहतं अनुपरूपभूत्पतिं नतोऽहमुविर्जापतिं प्रसिद्धमनमामिते पदाब्ज भक्ति देहि मे पठन्ति ये स्तवं इदं नरादरणे तपदं व्रज